तो चली क्यों ना जांदी? उरे छाती पर रखी तन्ने, आके बैठ गई। कोनी जांदी, तेरा एकला का घर है, मेरी बेबे का घर है। क्यों जाओगी? जड़ गाड़ ले उरे तेरी। शर्म तो आवै कोनी, उठै माँ अकेली लागी रहे, उरे बैठी है देवी की ढाल। किसी किसी बात करण लाग रहा जीजा? किसी बात करूं? तेरा रिश्ता तो करे दिया, तेरे इसे धक्के मारूंगा, उरे देखिए घर के दरवाजे अंदर छक रह आण खातर। मन्ने जब कह दी ना, मन्ने ब्याह ना करना, ना करना, ना करना। रुक जा ना, पागल हो रही है के? पागल के, बार बार ले है बेबे ब्याह का जिक्रा, और आप भी, नू थोड़ी ना होया करे। करना पड़ेगा। मैं तो बेबे जाना तो पड़ेगा। मैं तो याड़े ही रहूंगी। रहोगी जब ना तो हम रखांगे। मेरी बेबे मन्ने कित्ते भी ना भेजे। रिश्ता भी समझ तेरा इतनी दूर कराया, तरसगी देखिए आण। रिश्ता भी तेरा इसी जगह कराया है, तन्ने पेड़ भी नहीं दिखेंगे अपने गांव वाले, देखिए तू। मैं है ना को रुक जा। ठीक रहे। देखिए बेबे, बार बार ब्याह का जिक्रा करण लाग रहा, मन्ने कोनी करवाना। हाँ, सही बात है, ना माँ ने करवाया, ना मन्ने करवाया, फिर तू क्यों न्यारी प्रथा चलाओ, है ना? इब देख लिया, तू भी इसकी मेर में बोलण लागी। मन्ने है ना थारे ते बात ही कोनी करनी, मैं बोलूं ही कोनी थारे ते। देख, इब यार उसका दिखाओगी। तो चुन्नी तो ले जा। तू भी क्या छेड़्या करे इसने? के करूं यार, धोरै आके बैठ जाए, हंसी मजाक कर लूं, फिर इसका मन कोन लागे मेरे गैल खब्बी करे बिना। दोनों एक जिसे हो रहे हो, ना तो वा समझती और ना तू समझता। देख, ब्याहण ध्यान जोगी हो रही है, इसने तो ज्ञान सै कोनी, कम तै कम तू ये समझ जा। थोड़े दिन की तो बात सै यार, चली जाएगी वा, फिर किसके गैल माथा मारूंगा? तेरे गैल माथा मार नहीं सकता, इतना तो नू रख बस, आंधे बुड़का बरतूंगी। देख, मैं नू कहूँ तो नू ना करया करे, ठीक के मारा है? बेटे, ये भाई साली वाली फीलिंग है, नू ही मारा कर। ऑफिस नहीं जाना आज? काढ दे ना सवेरे पहले, मन्ने 5 बजे उठ के धक्के मार दे, चल निकल उरे तै, मन्ने रोटी कोन बनानी पड़ेगी। खड़ा होके ना, नहा ले धो ले, तैयारी कर ले। और सुन, वो अक्कू का फोन आया था हॉस्टल तै, तो एक बार उड़ै भी जा आइए। जा आऊंगा यार, पैसे भी आऊंगा। जरूरत पड़ती है बालक ने। तो इब उठेगा या फिर एक आधी गीता आली ने बुलाऊं? मैंने सोचा आधा घंटा और पड़े है, बैठे रहूं। जाऊं हूं, ले, डटै कोनी, इस तरह देखेगी नू। अच्छा, पागल हैं दोनों। के? उठ ले ना, बढ़िया। के उठ ले, इतनी थकान होगी ब्याह में तो सच्ची में बहुत ज्यादा। थकान तो होएगी यार, काम कितना हो जाए, अब सारा काम संभाल रखा है तन्ने, तो सिंपल सी चीज है, थकान तो होनी ही थी। वहाँ तो देखी जागी, ये माँ की चिंता हो रही है। आरती तो चली गई सासरे, मैं उसने नू कहूँ थी, माँ म्हारे गेले चाल, मानी भी तो कोनी। ना बेटी, मैं तो आड़े ही ठीक सूं। यार तन्ने तो बेरा है बड़े बुड्ढे का दिमाग किसा होवे, माँ का पहले का दिमाग सै। बहुत कम रेयर चांस होया करते कि कोई भी माँ या बाबू छोरी घर न जाकर रुके। अरे इब इनने कहवां ना तो दुश्मन लाग गए, कहवांगे तो आन की। ठीक है, मैं 2 घंटे सो लूं, फिर काम करूंगी सारा। भाई, तम तो सो लोगे यार, नू नहीं उठ के ले चाह चू बना लोगे। मेरी हिम्मत कोनी, एक आधी बार तू भी बना के प्या दिया कर। चल ठीक, तो सोइए ना, मैं दूध ले आऊं, लाके कॉफी बना के प्या। Cold coffee? मर्जी है तेरी। Cold coffee. Cold coffee ठंडी चाहिए, गरम ना खाइए। मैं नींद आवे, मन्ने सोण दे। और जब मैं सो जाऊँ ना, तो एक काम कर लियो, कॉफी ना है ना फ्रिज में रख दियो, मैं फिर उठ के पी लूंगी मैं, ठीक है? माँ। हेलो, हाँ माँ, राम राम। हैं? यो आया माँ मैं। मनीता, खड़ी हो जल्दी। क्या हो गया? चाल गैल चाल मेरे, खड़ी हो ले जल्दी। किते? अरे कदे बिना क्वेश्चन के भी खड़ी हो लिया करे। किते? खड़ी हो जल्दी। तू रुक तो जा। माँ, क्या हो गया? तू रो क्यों है? आरती? मनीता बेबे! मेरे धोरै मत आ। मैंने कहा मेरे धोरै मत आ। मैं जी तै मार दूंगी। दूर चली जा, जा। मैं मार दूंगी, मैं जी तै मार दूंगी। मैं, दूर, दूर। मैं तेरी माँ हूँ बेटा। हाथ मत लगा, मेरा हाथ मत लगा। मैं तो राजा। मैं जी तै मार दूंगी। मैं किसे नै कुछ नहीं कर दूं। दूर, दूर, मैं कहूँ दूर, दूर। माँ, बेबे के क्या हो गया? आज ये चाय क्यों बना रहा है, माँ? दूर जाओ, जाओ। कोई कोनी। हाँ, चलो। माँ जी, आ गया। आप लोग साइड में हो जाओ थोड़ा। मैं मार दूंगी। इसने थोड़ा करड़ा पकड़। मैं जी तै मार दूंगी। मेरा हाथ मत लगा, मेरा हाथ मत लगा। अनीता, अनीता। मेरा हाथ मत लगा। बस, इब एक काम करना पड़ेगा भाई, इसनै हॉस्पिटल में लेके चलनी पड़ेगी। इसको बहुत ज्यादा सदमा लग रहा है। डॉक्टर साहब, हॉस्पिटल में फिर ठीक तो हो जाएगी ना या? भाई, अभी कुछ नहीं कह सकते इस बारे में, ट्रीटमेंट चलेगा, लंबा चलेगा। डॉक्टर साहब, मेरी बेटी कितने दिन में ठीक हो जाएगी? आप रुपया की चिंता मत करो, जितना भी रुपया लाग जाओ, बस मन्ने मेरी बेटी ठीक करके दे दो। कोई बात कोनी जी, आप चिंता मत करो, हम देखांगे, एक बार हॉस्पिटल में ले जावां इसने। और सदमा इतना ज्यादा लग रहा है इसके, टाइम तो लगेगा इस चीज में। आप ये तो भूल जाओ भाई, बहुत जल्दी ठीक हो जाएगी। कोशिश करांगे, आप भगवान से प्रार्थना करो, हम कोशिश करांगे तो ये ठीक हो जाएगी। देखिए, इन्हें जल्दी ले चल, जब तक इसका घेड़ है ना इंजेक्शन का, तब तक या बेहोश है, और ना तो पाछे फिर काबू तै बाहर हो जाएगी। ठीक है, ले चल। तुम दोनों चुपचाप क्यों बैठ गए? मेरी बात का जवाब तो दे दो किमे। आरती, विक्की, जो कहानी चल रही है घर में, थमने बेरा है। पर माँ, जो तू बात कहण लाग रही है, ठीक कोन्या। मैं गलत के कहण लाग रही हूँ, तो बता दे। थारे आगे कही होगी डॉक्टर ने, दोनों थम ओड़े थे ने। 6 महीने हो गए मनीता ने, इतना सा भी फर्क कोनी आया उसकी हालत में। और डॉक्टर ने साफ साफ कह दिया है कि 20 साल भी लाग सके ठीक होण में। तो 20 साल तक भी के घर उजड़ा रहोगा के? और 20 साल तक बेटी मैं तन्ने घर नहीं बिठाए रखूंगी। उस चार आंगल के छोरे कानी तो देख लो, उसने माँ की जरूरत कोन्या। घणा बड़ा हो गया वो, 6 साल का तो होया है। विक्की, आरती तै बढ़ के माँ का प्यार कोई नहीं दे पाओगी उसने। काल ने तन्ने किसी न किसी के तो ब्याह करना ही पड़ेगा। माँ, नू भी तो देखो ना, सिचुएशन किसी हो रही है। गाम राम ने के कहूंगा मैं, नू कह देंगे, माँ बाप तो थे कोनी, पीछे तै साली गैल ब्याह कर लिया। अच्छा, यो गाम राम और यो समाज, वो छोटे से बालक के आंसू पूंझण आवे? तन्ने आके नू पूछे यो गाम राम के के ज्ञान है, तू ठीक है कि नहीं है? तू चिंता मत कर, हम तेरी गैल हां। तो माँ, मैं किस तरह कर सकूं इसके गैल ब्याह? मेरे तो बालक बराबर है यार। विक्की बेटा, बखत का नी बेरा होया करता, के बेरा के करवा दे। माँ, जीजा जीजा करती घूमना है मने। मेरे दिमाग में भी कोनी आवे यो विचार कदे। क्यों मजबूर करण लाग रहे हो तुम मने? मत कर माँ, मैं पहले ही बहुत ज्यादा दुखी हूँ। जो हालत मनीता की हुई है, तमने तो बेरा है सारी बात ना। मन्ने बेरा है, जब मैं तुम दोनों ने या बात कहण लाग रही हूँ। आरती, कुछ बोलती क्यों कोनी? के हो गया तेरे? माँ, मेरे तो कुछ समझ ही ना आ रहा कि किसी किसी बात करण लाग रहे हो आप। मैं इसी बात कहण लाग रही हूँ जो शायद दुनिया की कोई भी माँ ना कहवे, लेकिन मैं या बात इसलिए कहण लाग रही हूँ कि मैं नू चाहूँ कि मेरी दोनों बेटी बसी रहे। मनीता का कुछ नहीं बेरा भाई, उस गेल तो राम ने जो करनी थी वा कर दी, पर छोटे से बालक की जिंदगी क्यों खराब करो? और उसके गेल गेल नू देखो ना, तम दोनों की भी जिंदगी खराब होण लाग रही है। मैं जो रास्ता बताऊं, उससे मनीता का घर भी बसा रहोगा, आरती ने भी सिर लकोण ने जगह पा जाएगी, वो छोटे से बालक ने माँ मिल जाएगी, और तेरे घर में टूक पोण आली आ जाएगी। मैं कड़े गलत हूँ, मन्ने नू तो बता दो। किते गलत कोनी माँ तम, बस टाइम बखत है ना, यो गलत सै। और माँ, समाज भी नू कह देगा कि पहला ब्याह करया ते जाते ही तो उसने खागी, और जब इसकी भाण इसका बेरा लेण आई ते उसके गेल्या ओड कहाणी होगी। के बोलण लाग रही आरती तू? ना जीजा, किते ना किते मेरी ए किस्मत खराब है कि मैंने तेरा घर भी खराब करवा दिया। और ठीक है, तू माने है ना कि जो कुछ होया तेरी वजह तै होया, तो इस पाप का पश्चाताप भी तन्ने करना पड़ेगा। माँ, देख लियो, तमने जो ठीक लागे वो कर लियो, आरती तै बात कर लियो। आज तेरा बाबू होता तो वो भी यो बात कहता बेटी, तो कित उसने भी नाट जाती। मेरी बात मान ले लाडो, इसे में सबकी भलाई है। मैं तेरे आगे हाथ जोड़ू। ना माँ, जो तू चाहवे वो ही होवेगा, वो ही होवेगा। हाँ, हाँ, घणा ही सुथरा लागे है। ले, बुरशर्ट पहर ले। बुरशर्ट तो मैं पहर लूंगा, ठीक है, पर मन्ने नू बता, आज या बुरशर्ट किस तरह पहराई जा रही है? आज? के बात है? मैं तो तेरी सेवा करती ही कोन्या, है ना? सेवा की तो बात है कोनी इसमें, पर किमे न किमे तो गड़बड़ सै। देख लो भाई, एक तो अच्छे तरीके ते बुरशर्ट पहराण लाग रही हूँ, हाथ में पकड़ाण लाग रही हूँ, और नू कहवे है किस तरह, के हो रहा है। इन बातां छोड़, मन्ने नू बता, कित सै प्रधान जी? अच्छा, मेरा बेटा, उसकी पूछे है के? जै तो लाल पीला हो रहा है, सोण लाग रहा है वो आराम तै। कै बजे आया था रात ने? रात ने 9:30, 9 बजे तक आ लिया था जी। कै बजे आया था? 9:30, 9 बजे आ लिया था। स्याणी ना बण्या कर घणी, 9:30 बजे आ लिया था। 11:30 बजे भी उसके कमरा में जाके आया हूँ मैं। इब वो बालक ना रह रहा है, उसके खेलण खाण के दिन है, ठीक है। और बालकां में बैठा होगा, अपने यार दोस्त का जन्मदिन बतावै था। कोई बात कोनी, आऊगा जन्मदिन मैं बनाऊंगा। बुला उसने कित सै एक बार। देख श्याणा, मेरे छोरे ने कुछ नहीं कह देगा, खबरदार है, समझ जाइए, ना तो रोटियां ने तरसेगा। कसूता काम सै भाई, एक तो तेरा छोरा अर एक तू। ये जिस तरह कंघा लगा ना मुंह पे, नू जूत मारे जाओ मेरे दोनों। सारी हाण ताता होया रहे है। जल्दी तैयार हो ले और ऑफिस पे निकल, लेट होण लाग रहे हो आप। ठीक सै, मार दो धक्के, कोई बात कोनी। इतने साल हो गए कि कोई सुधार नहीं आया उसकी हालत में। कोशिश तो हम भी बहुत ज्यादा कर रहे हैं जी। हाँ, थोड़ा, हाँ, वो कहा करें ना अपना हरियाणवी भाषा में, 19-20 का फर्क है, कोई खास फर्क नहीं। और ठीक हो जा तो 10 दिन में हो जा, ना हो तो के बेरा कितना टाइम काट दे। 13 साल में सिर्फ 19-20 का फर्क। देखो जी, हमने बेरा है अक भाई 13 साल हो गए, कोई छोटा टाइम कोन्या 13 साल, फिर क्या करें जी? हम तो जो दवाई आती है वही वो करते हैं। हाँ, इतना तो फर्क पड़ रहा है उसमें। पहले तो म्हारा स्टाफ की बीमारी है उसने, ये मारा पीटी, तोड़ा फोड़ी है, वा तो कम कर राखी। 6 साल का था मेरा दोहता, जब यो हादसा होया। आज 20 साल का होण में आ रहा है। वो भी बाट देखे है कि कद उसकी माँ आओगी। हालांकि मैं मानूं कि आरती ने कदे लाड प्यार की कोई कमी कोनी होण दी, लेकिन फिर भी आज भी कदे कदे याद करे है वो मनीता ने, भले ही वो किसे तै ना कहता हो, लेकिन मन्ने बेरा है किते ना किते आज भी वो नू चाहवे है कि उसकी माँ ठीक हो जा। और बात करूं आरती की, तो आरती ने तो जो त्याग करया है ना, वो शायद ही कोई कर पावे। समझूं जी मैं आपकी भावना ने, आपने बहुत ही अच्छा कदम उठाया है यो। घर की घर में बात रहेगी ना, तो उस बच्चे का बेचारा का के दोष, और के दोष मनीता का है? यो तो बस वो कहा करें, सदमा इतना गहरा लाग रहा है उसके, अक भाई आपा खो बैठी बेचारी है। ना कोई माँ इसी है अक अपनी औलाद ते एक दिन भी न्यारा कोन्या हो, और इसने तो 13 साल हो गए। किते न किते तड़पण तो वा भी लाग रही है। अर कौन बालक इसा है जो माँ होंदे अर बेहोई होई हो रही सै उसके खातर। कितना आज छाती मान लूं जी मैं तो आपकी भी और बालकां की भी। बाकी भगवान पर भरोसा रखो आप, जरूर ठीक होगी एक दिन वा। नू बता, फिर आज कॉलेज में क्यां तै कोनी आई? मम्मी ने मना कर दिया था, बोली आज घर के काम है तो छुट्टी कर लिए, कोन जाणा। ए मम्मी ने अपना तो किमे करणा कोनी, तन्ने बेरा मेरा जी कोन लागे तेरे बिना कॉलेज में। अच्छा, मेरा तो घणा ही जी लाग रहा है ना, मैं खुद बोर होण लाग रही हूँ। बस रहण दे, इसे बोर होण आली होंदी ने तो कॉलेज में आ जाए, छुट्टी थोड़ी मारे रे। पर ना, मैडम धोरै तो टाइम कोनी। सही कह है। शर्म तो सै कोनी थोड़ी बहुत ना, नू तो दिखे कोनी कि घर बार भी है, इज्जत भी होवे किमे आदमी की, पर नहीं, बेच के खा राखी है जम्मा। अरे एक बार तो सोच लेता कि बाप तै जिक्रा कर दूं, माँ तै जिक्रा कर दूं, अगला ने कोई टेंशन है कोनी। मैं फोन ना बात करें लुक लुक के, यो तो ठीक सै तेरी माँ ने सुन ली, नहीं हमने के बेरा पाटता। पर आदत खराब हो रही है ना, वो कह्या करे ना, बालक ने टाइम तै पहले सब किमे दे दे ना, तो नू डांस करता हांड्या करे वो। और तन्ने नू बेरा है कि आज तक ऐसा नहीं होया, तन्ने जो चीज मांगी वो नहीं मिली हो। एक बार मेरे तै बता तो देता, मैं हंसते हंसते ल्या देता उस छोरी ने तेरे खातर। अरे ब्याह ही तो करना है, सारे ब्याह करे हैं, बता इसमें कोई बड़ी बात सै? तो या बात आप आराम तै भी तो कह सको हो, कितनी देर होगी छोरा का देखे आंखां में पाणी आ गया। बेटा, एक चीज दिमाग में घेर ले, जो भी चीज चाहिए हो ना, तन्ने तेरा बाप तै आज तक मांगी, तन्ने मिली है। अरे यार, सिंपल सी चीज है, ब्याह सब करे हैं, प्यार सब करे हैं, प्यार करना कोई गुनाह कोनी, लेकिन लुक के प्यार करना सब तै बड़ा गुनाह है। छोड़ ने बेटा, तेरे बाप का तो रोज का काम है। तू मन्ने फोटो दिखा बहू की। देखियो जी, बालक तो सुथरे हैं। बालक तो सोहने पाओगे, म्हारा छोरा सोहना कोनी? छोरा तो मेरा लाखां में एक सै। जा बेटा, परला कमरा में चल जा, आराम कर ले। ठीक है बाबू। ये फूली फूली हांडी है। और के थी, बहू नहीं आवेगी, सासू बन जाएंगी थोड़े से दिनां में। सही है। फिर तो तन्ने भी खास के आणा पड़ेगा भीतर। मैं कोनी करूँ इसे काम, और ना मेरे इसे विचार कि मैं बहुआं नू कहूँ घूंघट करो इतना बड़ा, तन्ने करया कदे? ओहो, मन्ने किसके आगे चुन्नी तार के बगा दी? देखिए, आज भी घूंघट काढ के चालूं। ये देख, नुक का नू दिखण लाग रहा है, मुंह देख, अलग ही। रुक जा, मजनू का साला, मैं चा बना के ल्याऊं और इतना हवा मारण की जरूरत ना है। देखिए, हाँ कर चाहे ना कर, चलना तो पड़ेगा। माँ बाबू ने बुलाई है तू घरां। ना, मैं कोनी जाऊं घर ने। इब जिस हिसाब तै तू बताण लाग रहा है, अर जब मैं माँ के आगे आगी तो बेरा कोनी के करेगी। कोनी मेरे बस की, मैं ना जाऊं। इतनी डरण की बात कोनी, घणी पागल कोनी, थोड़ी पागल है। वो बस हाथ में बेलन बालन आ जाए, वो तो एक आधा मारे बैठे। हाँ, वा अलग बात है, मन्ने टाइम पर रोटी कोनी देंदी खाण ने। सौतेली माँ ने। सौतेली है? जब भी मैं सोचूं, अक तू अगर टाइम पर रोटी खावे तो मोटा हो जा। अरे देखिए, मन्ने के बेरा, रोटी ना देती तेरी माँ। जब तेरी गेला यो हाल कर राख्या है, तो मेरा के होगा? मैं ना जाती। ठीक है, फिर घरां ना जांदी तो मन्ने भी भूल जाइए, फिर अपना ब्याह भी कोनी हो। के बोलण लाग रहा तू? ब्याह क्यों ना होगा? और जै ये बात है तो ठीक है, मैं चाल पड़ूंगी घर ने। हाँ, चाल पड़ेगी ना, तो एक बात और ध्यान रखिए, दादे माँ के पायां पड़ जाइए। मैं किमे कहूंगा, मेरे तो मार देगी, फिर वा ये है, रोटी भी कोन देगी मन्ने। ना, तू जुकर कहोगा ना, मैं नुए कर लूंगी। हाँ, बुला लिए माँ ने। माँ, जुकर तम कहोगे ना, मैं नू कर लूंगी। तम ना मन्ने नू कहोगे ना, अक आड़े बैठ जा तो मैं आड़े बैठ जाऊंगी, बस मेरा मारियो मत ना, मैं सारे काम कर लूंगी। थारे आगे हाथ जोड़ूं, बस मारियो मत ना रे, ने टाइम पे रोटी दे दिया करो। किसी बात करण लाग रही है रे या छोरी? मारियो ना, रोटी टाइम पे दे दियो। के पढ़ा के ल्या रहा है? माँ, ये ना बतावें, पर इनने मेरे ते सारी बात बता दी कि आप इनकी सौतेली माँ हो, आप इन्हें टाइम पे खाना भी ना देते, इनका मारो भी हो। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, तम जुकर मन्ने राखोगे ना, मैं नू रह लूंगी, बस इसके मारा ना करो। अरे नालायक, सौतेली माँ हूँ तेरी, तन्ने रोटी टाइम पे ना देती, किसी किसी बात सिखा के ला रहा है। आण दे तेरे बाबू ने, सारी बात बताऊंगी। सौतेली माँ है। ओहो माँ, मैं तो मजाक करूँ था इसी, मन्ने के बेरा या पागल आंधे पायां में पसर जाएगी। सुन लिया बेटी, कति नादान है यो, तन्ने ही सुधारना पड़ेगा। आजा। देख बेटा, छोरी में तो कमी सै कोनी, और संस्कारां की तो बूझे मन्या। इतनी देर में बिठाई है सोफे पे, नू कहती, "ना माँ जी, धोरे बैठती आछी कोना लागूं।" बता, नादान बात करे है। देख बेटा, तन्ने ही सारा घर परिवार संभालना है। या ये है अपनी तो छोटी सी झूपड़ी, इसकी सारी जिम्मेवारी तन्ने लेणी सै, और इस नादान का भी ध्यान राखिए। बेटा, थम बैठो और मैं इब आई। नहीं, के था यो? के था यो? मन्ने के करया है? हे, मेरी माँ सौतेली है, उसके जाते पायां में पड़ जाइए। मन्ने टाइम पर रोटी ना देती, मेरे तो मारे है, जो मरना हो। मन्ने थोड़ी बेरा तेरे जच जाएगी कति। बताई तो इसे ढाल थी, जचनी तो आपे थी। या गुट्ठी गुट्ठी कोना बेटा, या तेरी जिम्मेवारी सै अर म्हारे खानदान की निशानी सै। और जल्दी आऊंगी, ठीक है? इस नालायक ने लेके थारे घर ने। ठीक सै बेटा, थम बात करो, हैं? विक्की! विक्की! नमस्कार डॉक्टर साहब, के बात होगी? बात के? वो मनीता ठीक हो रही थी ताऊ, और आज हॉस्पिटल में तै भाग आई, मैं तो इस मारी पहले पहुंचा हूँ रे। कदी उसने सारी बातां का बेरा ना पाट जे थारा, अक दूसरा ब्याह कर राख्या विक्की का। सुमन जी, मेरा तो बस इतना ही कहना है, अक कोई भी उसका आगे ऐसी चीज मत करियो, ना ऐसी बात करियो, अक उसका सदमा फेर लाग जाए। कदे वा फेर बहुत मुश्किल तै ठीक होई है, और मैं नहीं चाहता अक कोई भी बात उसका इसी दिल पर लाग गए, अक वा फेर उस सदमा में चली जाए। और इस बात का पूरा ख्याल रखना है आपने। ठीक है डॉक्टर साहब, जिस तरह आप कहोगे ना, नुए होगा। आरती, मन्ने बेरा तू बहुत समझदार है, तू सब कुछ संभाल लेगी। माँ ठीक सै, बेबे आण लाग रही है और ये बात करण का टाइम कोनी। मन्ने थोड़ा सा घर संभालण दे, जिस तरह भाण छोड़ के गई थी ना पहला, बस मन्ने उसा ए करण दे। यो आपने बहुत अच्छा करया जी, जो सामान सारा कर दिया बल से। माँ। मनीता। डॉक्टर साहब, आप उरे? और के करता तो? तू हॉस्पिटल में तो बिना बताए आगी, मेरे चिंता होगी कित गई, फिर मखा हो ना हो, घर ने गई होगी। इस मारी मैं तो तेरे तै पहले उरे पहुंच गया। के करूँ डॉक्टर साहब, 14 साल हो गए घर तै दूर होई ने, तो मन्ने देखना था अक मेरे बिना मेरा घर किसा है। बाकी जिसा छोड़ के गई थी, जमा सेम न्यू का न्यू पड़्या है। माँ, शायद मेरा जाए पाछे तन्ने ख्याल रख्या है मेरा घर का। बोलदी क्यां तै कोनी माँ। अक्कू भी बड़ा ए हो गया होगा, छोटा छोड़ के गई थी। ये बोलती रहोगी कि माँ के गले भी लगेगी? और मनीता, बेटा अपना ध्यान रखिए, ठीक है? और सुमन जी, आप भी अपना ध्यान रखियो। जो बात मन्ने बताई है, खास करके उन बातां का, ठीक? राजी रहिए बेटा, हैं? माँ। माँ, ये माँ आगी नै, चिंता ना करे। अरे मेरी माँ ने छोड़ के मैं कित्ते कोन जाऊं। माँ, सच में घर बिना तो कुछ भी कोनी। 14 साल कद बीत गए, बेरा ही कोनी पाट्या। हमने पूछ के देख बेटी, कि 14 साल कुकर बीते। आरती। मनीता। आरती, तू, माँ, तन्ने इब तै इसका ब्याह क्यों ना करया? आरती, तू उरे ही रहवै है के? बोल नै। ना मनीता, मैं तो अपने अक्कू का बेरा लेण आई थी, है ना माँ? हाँ। हाँ। पर माँ, ये गलत बात है ना तेरी। इसमें इस बेचारी का के खोट था? कम तै कम दूसरा तो ब्याह करवा सकै थी ना तू इसका। ना मनीता, माँ की कोई गलती कोनी, गलती तो मेरी है। मैं सोची कि एकली माँ किसके सहारे रहेगी, तो बस मन्ने ही जिद करी थी। कोई ना, ये माँ आगी ना, सब ठीक हो जाएगा। और सबतै पहला तेरा ही ब्याह करूंगी मैं। हैं? माँ, रो क्यों है? सब कुछ ठीक हो जाएगा। आरती, चिंता ना करिए, तेरी बड़ी बेबे तेरे गैल है, है ना? मेरी बेबे ने बहुत कष्ट भोगे हैं ना, मैं सब ठीक कर दूंगी। पागल। अच्छा, ये मन्ने खड़ी रखोगे कि चाय पानी के भी पूछोगे? आ जा, बैठ जा। तू थोड़ा सा सब्र तो कर लेती, तेरे डॉक्टर अंकल धोरै फोन करवा देती, हम तेरे लेण आ जाते। माँ, जिब मेरे होश आया तो मैंने नर्स तै पूछा, अक मैं कितने टाइम तै उरै हूँ? उसने जब नू कहा, 14 साल हो गए। माँ, मेरे पैरां तले तै जमीन लिकड़ गई। वक्त का बेरा ही नहीं पाटता, कद मेरे हाथ में तै रेत की तरह फिसल गया, तो मैं सब्र कोनी कर पाई। मैं तावली सी तेरा जमाई नै, हाँ, तेरा दोहता नै देखण खातर मैं दौड़ पड़ी, पर मन्ने के बेरा था तम भी आड़े पाओगे। माँ। भगवान ने आपां कट्ठे करने थे, जद आपां सारे उरे पागे। और मनीता, बिल्कुल भी रोना नहीं है, नहीं तो तबीयत और खराब हो जाएगी। पागल, ये तो खुशी के आंसू हैं, रोन थोड़ी ना हूँ। इब तो हंसण का टाइम आया है। ठीक है माँ, थम आपस में बात करो और आज मैं मनीता की फेवरेट कॉफी बना के ल्याऊं, कोल्ड कॉफी। ये तो याद है इसका। देखिए, तेरी माँ कितनी खुश हो जाएगी। सुना है के? सुना है के बाहर ना, आज तो सारे काम बढ़िया हो गए। और देखिए, जल्दी है ना, खुशखबरी मिलेगी महीना। माँ। बेटा, कितना बड़ा हो गया तू। सही में, 14 साल में सब कुछ बदल गया। मेरा बेटा कितना बड़ा हो गया। और तू ये के कर रख्या है? हैं? लगे है मेरे बिना जमा भी ध्यान कोन रख्या। अरे कित जा रहा था तू? हैं? लागे है मेरे बिना बाप बेटा ने जमा ध्यान नहीं रखा। चल भीतर चल, भीतर बैठांगे। बैठ। आजा बेटा, बैठ जा। आजा आरती, मेरे धोरै आजा। देख, सारयां के मुंह क्यूकर लटक रहे हैं। मेरा आण तै खुशी कोनी होई के थमने? मनीता, सारी गलती मेरी थी। विक्की तो पहले ही नाटै था। माँ, हाँ, मैं इसके मारे तो नाटूं था, तो मैं मिल आया करता ना इसतै। डॉक्टर न्यू बोला, ज्यादा मिलोगे ना तो तबीयत ज्यादा खराब हो जाएगी, इस मारे कोनी मिलण दिया करते। तो माँ, इतनी परेशानी वाली कौन सी बात है फिर इसमें? मन्ने शिकायत थोड़ी ना करी है। अर वो भी उड़ै कोई मेरे तै मिलण खातर जावे तो कौन सा मन्ने बेरा पाटे कौन आया है, कौन गया है? हाँ, यही तो बात मैं कहूँ। चिंता ना करे, इब देख सही होगी ना, इब आगी अपने धोरै बस। पर विक्की, आज नहीं तो काल बेरा तो पाटेगा। ओहो नानी, देख मैं भी बाबू गैल 3-4 दिन बाहर जा रहा था ना, इब इन गैल सारी बतलागे, चल आपां ऊपर चलांगे। आजा। क्यां का बेरा पाटेगा, के कहोगे? अरे कुछ नहीं, वो कुछ नहीं माँ, तो तन्ने बेरा है ना मनीता, कितनी टेंशन रखे है तेरी, मेरी, पूरे परिवार की। पर भड़क तो हो जा है यार। हाँ। इतने दिन में आई है तो माँ का तो न्यूए हो रहा है, फिर हल्के हो गए एकदम। या बात तो है। अच्छा नू बता, तन्ने मेरी याद जमा ए कोनी आई के? और के कुछ लेके आया मेरी खातर? बता ना। ले, इब तो वा भी चली गई, इब तो बोल दे। इसा भी के शर्मावै है? कुछ ना यार, कई साल मिले होने, जब थोड़ा चुपचाप बैठा हूँ, एकदम स्यामी आगी, बेरा भी कोनी पाट्या ने। चलो, बढ़िया है, भगवान ने कम से कम ठीक तो कर दी। भगवान ने ठीक कर दी तो तेरे मुंह पर 12 क्यों बज रहे हैं? ना, 12 कोनी बज रहे, अच्छी बात है यार, ये तो खुशी के आंसू हैं, 12 क्यों बजेंगे पागल? उल्टी बात करण लाग रही। ये तो एक काम कर, नहा ले धो ले, थोड़ा आराम कर, शाम ने फिर कान खींचूंगी। ठीक है। चल, मैं कपड़े निकाल दूं तेरे, हैं? मन्ने के कही थी, सुणदा कोनी? हाँ। मन्ने कही थी ना, मेरे तै बात करनी, आड़ै भी काम लेके बैठ गया, इन्हें बंद कर। अरे रुक जा यार। के रुक जा? ले, ये भी इस टाइम पर भी फोन बाजण लाग गे। मंदी कोनी ठाणा, यो भी। पागल हो रही है के मनीता? यो एक काम है मन्ने, और कुछ काम कोनी? हाँ, मैं तेरे धोरै बैठ जाऊं। यो काम भी जरूरी होवै है, कंपनी का काम भी जरूरी है। बेरा के है, सुन, मेरी बात सुन, उठ, ढंग तै बैठ। बर्डन बहुत ज्यादा है मेरे ऊपर, इस मारी कहूँ हूँ मैं। तन्ने बात करनी है, बात कर लेंगे आपां। और सुन, इब तू आराम कर ले, मैं छुट्टी ले लूंगा, ठीक सै? फिर आपां आराम तै बात करांगे और कुछ कोनी करां, ठीक है ना? ठीक है के? हंस के दिखाई बोलन देख। इब आराम कर ले, थोड़ी देर लेट जा तू। कल मैं ऑफिस में जाऊंगा ना, फिर उन्हें कह दूंगा, मन्ने छुट्टी दे दो। सो जा। विक्की, सुनो के? यो कित चला गया इतनी रात ना? देख, यो भी उठी चाल है। बाहर देखो। मर गई। विक्की। नू करे तो क्या होगा पागल? चुप हो, चुप हो जा। विक्की, तो मैं और के करूं? मेरे तो और बर्दाश्त कोन्या होता। जब भी मनीता मेरे स्यामी आवे, तो मैं उससे नजर ना मिला पा रही। इसा महसूस होवे है खुद ने कि मैं मनीता का हक खा रही हूँ, मैंने उसका कुछ चोर लिया, मैं उससे आंख ना मिला पा रही विक्की। और हाथ जुड़ा ले, मन्ने मेरे घर आ जाण दे, मैं माँ ने लेके चली जाऊंगी विक्की। तू किसी बात करण लाग रही है बहकी बहकी, कि चली जागी? अगर मनीता ने बेरा लागेगा कि अपनी शादी हो रही है, फिर उसका धक्का लाग जाएगा। और मैं कोना चाहती विक्की कि मेरी भाण फिर दोबारा दे सोटा काट का आवे। मनीता की खुशी खातर विक्की, फिर मन्ने जाणा पड़ेगा। और रह तो मैं भी ना पाऊंगी आपके बिना, इस घर के बिना, पर मन्ने जाणा पड़ेगा विक्की। मनीता? दूर। दूर। लाग रही है। दूर। पागल है क्या? तू दूर हो जा। मैं हूँ, देख तो। ना। दूर, दूर। रुक तो जा। रुक जा, चोट लाग जाएगी। मनीता। मैं मार दूंगी। दूर हो जा। छोड़ मन्ने। मनीता। कितना टाइम लगाओ डॉक्टर भी, नू ही जल्दी आ जाओ थोड़ा। इतने सालां में छोरी करना है, चार दिन भी सुख तो नहीं काटे। माँ, बाबू, मनीता माँ के एकदम तै के हो गया? कल ती तो ठीक थी ना वे? बेटा, ना बेरा पाट गया सारी बात। बेरा पाट गया? इब कित है? कमरा में। जाइए ना निशा। तो बावली हो रही है के? पागल हो रही है वा। बेफालतू में किम नुकसान पहुंचा देगी तने। माँ मेरा कोई नुकसान ना पहुंचावे, अर मैं उन तै बात करूंगी। माँ, माँ संभाल नहीं इसने, देखिए। माँ। देख, दूर रह। अर मैं तन्नै कोनी जाणती, मैं मार दूंगी। आगे मत बढ़। देख, मैं मार दूंगी तेरे, आगे मत बढ़। मैं माँ, इन तै मेरा कुछ ना होवे। ये मेरा नुकसान ना पहुंचा सकती। तन्नै मेरा मारणा है ना, तू मेरा नुकसान पहुंचाणा चाहवे ना। ले। पागल हो रही है। यो मार। तू इसने गेर दे। लाग गई ने। तेरे कितनी बार कह रखी है, लगवा ली होगी चोट। मन्नै बेरा है, आप पागल ना हो। माँ, के बात है? आप क्यों करन लाग रहे हो यो न्यू? तू अगर चली जा, जा। मैं चली जाऊं? कोनी बताओ, पागल तो आप हो कोनी। अर यो ड्रामा क्यों करन लाग रहे हो, वो मन्नै ना बेरा, लेकिन बाहर बैठे हैं ना जितने, सारां तै बताऊंगी कि तमने यो ड्रामा कर रखा, आप पागल ना हो। निशा, चुप कर। देख, एक मिनट, और बैठ, बैठ, बैठ। देख, तन्नै मेरी कसम लागे, तू किसे नै कुछ नहीं बताओगी। कुछ नहीं बताऊं, पर आप पागल वाली एक्टिंग क्यों तारन लाग रहे हो? अरे ऐसा होया के है? माँ, बता दो ना सारां नै कि आप पागल ना हो, आप तो बस इन्हें दिखाण खातर यो सब ड्रामा करन लाग रहे हो। निशा, चुप हो जा, कोई सुन लेगा। तो सुणन दे ना वो। चुप, चुप, मेरी बात ध्यान तै सुन। देख आरती, तन्नै बेरा मैं उसनै जान तै भी ज्यादा प्यार करूं। अर उसनै बेचारी नै छोटी सी उम्र में बहुत कुछ झेल्या है। अर फिर मैं 14 साल घर तै बाहर रही, वो 14 साल मेरा घर सींचती आड़ी, उसकी उम्र कद लिकड़ गई, उसने बेरा भी कोनी पाट्या। अरे तू के चाहवै है, मैं फिर तै ये काम करके अर उसकी जिंदगी नरक बना दूं? ना, ना अक्कू रह पावैगा उस बिना, अर ना विक्की। ओ माँ, ऐसा भी हो सकै है ना कि आप इस घर में रहो, अर जुकर आप पहला रहा करते, इतने दिन बाद तो इस घर में खुशी आई थी। देख, नू कोनी हो सकै? मैं आड़ै रहूंगी तो आरती का मन्नै बेरा है, वा कदे भी मेरे स्यामी विक्की के साथ ना रह पावैगी। वा इतनी खुद्दार है, वा घर छोड़ के भी चली जावैगी। अर मैं उसकी खुशी का गला नहीं घोट सकती। मन्नै तो वो भी आदत है। सरोज, के ना, तन्नै मेरी कसम लागै, मेरा मरा मुंह देख कर जे किसे तै भी सच्चाई बताई तो, अर मेरा के है। चलो। चल। मेरी बेबे नै मत लेके जाओ। मनीता, मनीता। विक्की, मेरी बेबे, मनीता। मनीता। मन्नै छोड़ विक्की, माँ, मनीता, मैं मेरी बेबे के बिना मर जाऊंगी। मनीता, मन्नै नहीं बेरा तेरे दिमाग में के चाल रहा है। तू चाहवै ना तो घर की सारी हकीकत बता सकै थी। अक के कहाणी है, के नहीं। इब तू इसा क्यों कर रही है, क्यों नहीं, मेरी समझ तै बाहर। अरे इतने साल तू बाहर रही, तन्नै आज यो परिवार मिल्या, तो फेर उसे रास्ते पे। इसी के मजबूरी आगी मनीता, अर किस माटी की बन रही है तू? नरसिंह जी, कई बार अपणी खुशी खातर अपणी खुशियां का गला घोटना पड़या करै। मन्नै न्यू बेरा है, मेरी बेबे नै बड़ी मुश्किल तै अपणी जिंदगी की शुरुआत करी होगी। अर इब उसकी खुशियां की मैं गला क्यूकर घोट सकूं? ज्यातै यो फैसला लेणा पड़या। तो फिर मनीता, इब के करना चाहो? कुछ नहीं, जब वो सफर गलती तै शुरू होया था, अर इब उस सफर नै मैं जानबूझ के जारी राखणा चाहूँ। अर मेरे जिसी घणी ए है जो बेचारी बस एक खुशी की तलाश में है, उनका सहारा बनना चाहूँ हूँ। पर आपने मेरा साथ देना पड़ेगा। आपके हॉस्पिटल में इसी चार पांच माता है जो परिवार तै दुखी है, उनकी सेवा पाणी करूंगी तो कद दिन चले जावैगा, बेरा ही कोनी पाटै, न्यूए टाइम कट जाएगा। तो चालां।